इस शरीर के देखी बनाओ ई मंदिर है हाई मंदिर हमनी के बनौले बानी ई मंदिर मलिकवा बनौले बा ए मंदिर में मूर्ति बा आई में स्वयं मिस्त्री बैठल बा ऐसे कभी भी कोनो इंसान के जलील अपमान मत करे ई जान ली हमरा ऊपर एगो रोड़ा फेंकब ना तो हमरा चोट ना लगेला आ लोग भी जाने फलानवा का मार देनी अरे फलाना का मरल क्यों मलिकवे का मार देलो ओकरा घर पर तू ढेला बिक देला बतावा तहर का दशा हुई हाला मत कर बाबू लो देखी चाचा है लहंगा बा न ज्ञानी मोर पर बिकाला ई गहना भी मिल जाए ई सब श्रृंगार के सामान मिल जाए जानता बाजार लेकिन है चामड़ा रूपी जौन लहंगा मलिकवा सिले बा ना एकरा कंपनी से भेंट हुई ना एकरा दुकानदार से भेंट हुई और ना एकरा टेलर से भेंट हुई वो कैसन टेलर भाई मिथिलेश भाई कि हमने के माई के पेट में जाके कपड़ा सी के पहना के जल गई बा आई दोबारा के पहने के ना दी उनकरे नाम से सियल बा ऐसन सुंदर लहंगा एकर बड़ी कीमत बा ऐसे कोनो इंसान के मारी गरियाई मत दोबारा ही मिले के बाना ऐसन सुंदर लहंगा अरे मिलल होई महंगा एकरा के रखी हा संभारिए बड़ी महंगा बा जात पात के जहर घुर के केहू केहू के अपमान मत करो सबकर लहंगा उहे सियले बा सबकर देह उहे बनौले बा मिथिलेश भाई पुरस्कार बबुआ पुरस्कार ऐसन सुंदर लहंगा मिलल होई महंगा एकरा के रखी हा संभारिए तो कब आई जाए मलिकवा केहू ने के जाना मजिस्ट्रेट चेकिंग ट्रेन में कह के ना होला सीबीआई आई तो बताई ना उहे उहो आज के में आई है दीना ना बताई है आज के में आई है दीना ना बताई है जाए के परी ससुरारिएरा गरीबवन का रोग जानी दिहाए विधाता गरीबवन का रोग जानी दिहाए विधाता
यही पर गुना भाग करे के बाद इ दुनिया है ना, दुनिया दुनिया दुनियन दुनिया, ये दुनिया में दुइये गो के महत्व बा, तीसरा के कोनो जगह नहीं थे। रात बा दिन हो जाई, धरती बा आसमान बा, धर्म बा अधर्म बा, सत्य बा असत्य बा, आइल बानी सन चल जाई। यही से लोग कहला कि जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। आखिर दुइये को सुंदर कहे बा, ऐसे कि दुइये को के महत्व बा। आई शरीर में जितना मशीन देखतानी मित्रेश भाई, आई जितना मशीन ने शरीर में लगौले बा, इस सब दुइये अक्षर से बैठल बा। हेकर नाम बाल दो अक्षर, सरह दो अक्षर, कान दो अक्षर, आँख दो अक्षर, नाक दो अक्षर, दूगो बच्चे दो अक्षर, ये ओठ दो अक्षर, दांत दो अक्षर, जीभ दो अक्षर, कंठ दो अक्षर, गला दो अक्षर, छाती दो अक्षर, पेट दो अक्षर, डांड दो अक्षर, जांग दो अक्षर, पैर दो अक्षर, पीठ दो अक्षर, बाह दो अक्षर, हाथ दो अक्षर। एकरा पीछे कोनो राज हुई नु? रुकी भाई, राची रची के गरीब कार हरि के भजन अन धन भरल बा, दौलत सुनार बा, अन धन भरल बा। जय हे बाबू हरि के भजन बिना सगरी बेकार बा, हरि के सारा दुनिया का तमाशा बकसो में बा। ए मकान में कन्हैया जी के मकान में अंतर बताएं। ए मकान में कन्हैया के मकान में अंतर का बा? इहो 5 गो मटेरियल से बनल बा। हई मकान 5 गो मटेरियल से बनल बा। शीत, जल, पावक, गगन, समीरा, ई ब्लड से मसाला बनल बा। आई कन्हैया जी के मकान एहू में 5 गो मटेरियल लगल बा। ईटा, बालू, सीमेंट, गिट्टी, रॉड, ई पानी से मसाला बनल बा। ई ब्लड से, उ पानी से। ओकरा प्लस्तर में केमिकल डालल बा जे नोनी ना पकड़ी। एकरो में व्हाइट ब्लड डालल बा कि डेंगू ना हुई। लालका तनी घर जाए काम चल जाए, लेकिन केमिकल घर जाओ उजारा का तब प्लेटनेस गिर जाए तो गोरखपुर रेफर हो जाए। उहो मकाने के बा। अच्छा देतन बाबू 1 मिनट। क्षिति जल पावक गगन समीरा, 5 गो से भइल तई यारिएरा। क्षिति जल पावक गगन समीरा, 5 गो से भइल तई यारिएरा। एक दिन जाई धोबिया की है, इस सर्विसिंग पर चढ़ी
ये गाना पकू सके मिथिलेश भाई 20 रुपया। एक दिन मलिकवा किया जाई तो बड़ी मार मारी देले बॉयसन तू लेने की गोली मोटरसाइकिल को निकलेला एजेंसी से मोटरसाइकिल को एजेंसी से निकलेला तो सर्विस बुक मिलेला जे हे तारीख के सर्विसिंग करा ले इरिस मोबिल बदल दे एक आज ले सर्विसिंग भइल बा कितना धोबी मारी आउ धोबी एकरा के साबुन सरफ से ना धोई बहुत मारी फटकारी ओकरा बादो हटा दी कहता विजेंदर कि सोचना तनी अंदर धोबियो न धोवे के सा करिएरा धोबियो न धोए कैसा करिएरा ऐसा सुदल्ला मिलल होई महंगा एकरा कदी हलू एकरा कदी हलू एकरा कदी हलू लसरिए रा